से बोलो देवघर वाले बाबा की अमन अमन कुशीनगर भूखे प्यासे हो रहूरे आसे हो ये भोला जी। भूखे प्यासे हो रहूरे आसे हो जल दिहनी अब दूर बण बुझात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो हम कैसे चले पौना दुखात बाटे हो हम कैसे चले पौना दुखात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो। अमन अमन कुशीनगर कैसे जाई हम बोली बम चल गए सारा हो छोटे उम्र बा छोटे छोटे पाम बाबा हो जा सहारा हो बाबा हो जा सहारा हो। कैसे जाई हम बोली बम चल गए सारा हो छोटे उम्र बा छोटे छोटे पाम बाबा हो जा सहारा हो। घोड़ावा गड़ता दुखवा बढ़ता प्यासे मुहवा ई हमरो सुखात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो हम कैसे चले पौआ दुखात बाटे हो हम कैसे चले पौआ दुखात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो। अमन अमन कुशीनगर हिम्मत गई बा टूटी हो कौन भइल हमसे त्रुटि हो कौन रूपवा में आई बाबा दीदी हमारा के बूटी हो हिम्मत गई बा टूटी हो कौन भइल हमसे त्रुटि हो कौन रूपवा में आई बाबा दीदी हमारा के बूटी हो निर्मल अवधेश के हरली कॉलेज के कहे सुग्रीव ई अब ना सहात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो हम कैसे चले पौआ दुखात बाटे हो हम कैसे चले पौआ दुखात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो कामर लेके चलल ना जात बाटे हो।